जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। जनम ले लिस, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 उमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, तहू जल्दी बनना। ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये दे, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के हाथ, हाँ, हाथ, लइका के गोड़, लइका के मुड़ी जोरदार। त लइका, हे नी, पैदा होथे, दांत रथे। या, दूसरा ल झन पूछ, तुम्हार घर नहीं हे लइका? अब सबो घर तो लइका हे दादा। त लइका पैदा होथे, ओकर दांत रथे कि नइ रहय? नइ रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था। सब अपन अपन माता के दूध पी गे हे, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नइ जम। गप ले डांट मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना। जोरदार गोरा नारा, हे नी? लइका ल देखिन संत मन प्रसन्न होगे, जोन दिन तिथि नक्षत्र म पैदा ले हे, ओकरे हिसाब से, हाँ, पुत्र के नामकरण कर दी। एकर नाम जी भारत होही। एकर नाम जी भारत होही। एकर नाम जी भारत होही। पुत्र के नाम भरत होही, भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुंतला के ओकर बेटा के नाम भरत होगे। हाँ, सुंदर संत महात्मा मन हा जइसे शकुंतला के पालन पोषण करिन, तइसने वो भरत कुमार के पालन पोषण करत हे गा। पलना म सुता दे हे माता। हाँ, लोरी गात हे सुंदर, हे नी? संत महात्मा मन के आशीर्वाद म लइका पढ़े लग गे। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। ताली बजान हो, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आ हे। उसने मत करो दाई हो, भजन ल करो, सब ल ताली बजाना हे। मोल से बोल गुरुदेव भगवान की जय। भरत महाराज आठे पाठे बाढ़े लग गे, ठीक ठाक रेंगे शुरू करिस नी। हाँ, तब बघनिन ह घलो पीला फोरे रहय गा, बघनिन। हाँ, बहू अतका बड़ डमरवा ल राखे रहय। हाँ, आश्रम के तीर में आय, गर्भवती रहय त कुछ कहीं मिल जाही भोजन पानी, कहीं कहीं त नहीं, पशु पक्षी बजाना। साधु संत मन हिंसा च नहीं करे त काबर डर रही हो? ओकर से ओला भय नहीं हे ना, ओकर से ओला भय नहीं हे। सब जंगल में आश्रम तीर मन में आय त लइका मन ल धर के आ रहय बघनिन। अउ जइसे लइका मन ल देखिस नी भरत महाराज, तब वो बघनिन धर पेलिस गव हगा। बघनिन खड़े हो गे, लेकिन लइका के मन में कोई भय नहीं। डारे टगी से, अब बघनिन बइठे रहय, लइका मन खेलत रहय, ओकरे मन सन खेले लग गे भरत महाराज, बघवा पीला सन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन देखिन कथे, "अरे, वो बघवा कर गे हे।" तब महात्मा कथे, "कुछ नहीं होय भाई, ये हा ओकर ऊपर आक्रमण नहीं करही, वो थोरे करही।" हाँ, भाव हे, मातृत्व भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पशु हो, चाहे देव हो, चाहे, हे नी, मइनसे हो, चाहे कोई भी पशु हो, जनम करे ते ममता तो रहिच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब ओकर लइका मन सन खेले लग गे, रोज वही गति, रोज बघवा मन के लइका मन सन खेले। कभू दिन बघनिन के पीठ में चढ़े रहय, कभू दिन लइका मन के वो दांत ल गनत रहय बघवा मन के। अइसे लइका खेल ल देख के कहे लगे, "बेटा, तोर पिता जइसे वीर हे, तइसने तहू वीर हस रे।" बचपन ले बघवा, हाँ, पीला सन खेलत हे, ते नानमुन वीर रही। कइसे? हमरो लइका मन खेलथे आजकल, त उन बघवा पीला सन नहीं खेले, कुकुर पीला सन खेले। हे नी? ता, ए पाछू में बइठे, ए दे, हे नी? ए 14 ठन जाम में दूसरा गांव कुकुर ल बेच देस। पढ़त रही ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हर गांव जाम फरे हे का रे? कथे हव, तब नानहूं जाम, अब हमर गांव कुकुर पीला ल तुम्हर बर नानहूं कहे। 14 ठन जाम ल ले लिस अउ एक ठन कुकुर पीला ल बेच दिस, ए पाछू में ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली मन, हाँ, भरत महाराज बघवा सन खेलिस, आजकल लइका मन कुकुर सन खेलथे। हे नी त बघवा सन खेलही, शेर सन त शेरे रही ददा। एक दिन ए मुंदरी ल खाय रहय मछरी हा, ते नदिया म तउरते तउरते एक केंवट के जाली म फंस गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाल खेले रहय केंवट, अउ केंवट जाल म फंसिस मछरी नी, तब वो केंवट निकालिस अउ, हाँ, अबे एला नी बेचों, आज एला खाना हे कहिके केंवट ओला चानिस गा। अउ जइसे काटिस हे, त सोन के मुंदरी निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हे भगवान, ये सोन के अब्बड़ कीमती हे, अगर एला बेच दूहूं त महीना दिन भर बनी भूती जाए के जरूरत नहीं। त बेचों त बेचों कहाँ? है नी, त सोनार दुकान चल दिस गा। जाके वो मुंदरी ल जइसे दिस हे, वो सोनार देखिस, कथे, "अरे, तो राजसी चिन्ह हे अउ राजा घर के मुंदरी हे, हो ना हो, ये बेचे ला आय ते चोर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन एक झन सेवक ला बता दिस, "जाव रे, राजा के सैनिक मन ला बलाहू, ये चोर हे, ये मुंदरी ल बेचे ला।" अउ केवट कथे, "ले ना, जल्दी दे, रहा ना, पइसा लाने ल गे हे कि।" अउ बइठार दिस बिचारा ला। ओती ल दू झन सैनिक आइन, थाप ले धरिन ओकर हाथ ल, चल राजा घर। त मैं कहीं पाप नहीं करे हूं भइया, काबर लेगत हो? ते चोरी करे हस। काला? राजा के मुंदरी ला। एला त हमन मछरी के पेट में पाए हन गा। हाँ, चल राजा घर बताबे, चल। ये मुंदरी ल धरे धरे केवट ह गिस अउ राजा कर खड़े कर दिन। दुष्यंत महाराज कथे, "का पाप करे हे केवट?" कथे, "मैं कहीं पाप नहीं करे हूं प्रभु, तोर राज में जियत हूं बनी भूती करके, अउ जाल खेले रहे हूं त मछरी फंस गे, अउ मछरी फंसिस तेला हवला काटे हूं, अउ काटे हूं तेमे मुंदरी निकलिस हे, अउ इही मुंदरी ल मोला चोरहा ए कहिके लाने हे महाराज, मैं चोरी वोरी नहीं करे हूं ददा, लानो मुंदरी ल," किहिस। अउ जइसे मुंदरी ला दुष्यंत देखिस त आशीर्वाद रहा दुर्वासा के। कहीं तोला चिन्हा दे होही बेटी, ओला देखही त हम सब सुरता आ जाही। जइसे वो मुंदरी ल देखिस हे ददा, ओ फिल्म देखे सही सब सुरता आत, त डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल से, है नी? शिकार करे ल गे रिहिस ते, हाँ, छोकरी सन में विवाह होइस ते, सुंदर 7 दिन वहाँ निवास करे हे ते, हाँ, अब घर में आ रही ते चली जाव किहिस ते, सब ल सुरता करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अति दुख होय लग गे। ता, हे भगवान, मोर पत्नी धर्म पत्नी आय रिहिसे, गर्भवती रही, ओकर अंगना में स्वागत होतिस तेला मैं धिक्कार के खेद देंव। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो रे, सैनिक मन सजाव, बराती तैयारी कराव। अब बराती तैयार करके जाना हे, एक सार के बाजा, त गा। दुष्यंत कथे, अब ओला लानहूं त रानी बना के लानहूं। एक सार के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे, जाव, मुढ़ीपार में किहिस, इहाँ हे नहीं बाजा। वाह, कइसे सुकुरदुम हो जाथे। इहाँ हवे नहीं बाजा, हवे? कइसने वाला, लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजी, गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। हाँ, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, अब बाजा लगे लग गे। जब एक सार के बाजा बजिस त दूल्हा बनिस गा, कोन हा? दुष्यंत कुमार। ये शादी हो गे, बरात जाना हे, मौर बांधिस ददा, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, ये दे, पानी वानी पिए बर टारबिन कही, अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाही, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत हस सजा रहा। अइसे वाला मौर बांध। वो तो गाना बने हे वो। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा तो काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब अब के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रोगहा ला। वो कोन ला भगाही, मैं वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, ता गा। फूलमती तोला कइसे लागत हे? ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। हाथी वाला, घोड़ा वाला, रथ वाला, सब बराती, हाँ, पैदल यात्रा, सब जात हे बराती का कहाँ? उही जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल के राह पकड़े हे, एती भरत महाराज के प्रेम में माता, है नी, मगन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ल देख के पति ल भुला गे। अब एती पति ल याद आइस त बराती लेके मन चले आत। तब बन बराती पहुंचे लग गे। देखिस, हाँ, संत मन कहे लगे, "बेटी, तोर भाग्य के उदय होगे।" दमांद बाबू आत हे वहाँ बराती लेके। राजा साहब आत हे कहिके जानिन हे, तब तो स्वागत करे लग गे। शकुंतला के आंख में आंसू हे, "प्रभु, आज भगवान के दया होइस हे, तब तोला मोला मिलाइस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुंतला, एक दिन मैं अपन अंगना तोला अपमानित करके निकाल देंव, आज उही अंगना में तोला पटरानी बना के, राजरानी बना के लेगे बर आए हंव। कहे लगे, "प्रभु, ये सब विधाता के लीला ए, दुर्वासा के श्राप रहिस, एकर सेती आप भूल गे। अब मोरे करम फूटा रहिस हे के वो चिन्हा दे रहे, तेला मैं गंवा पारे।" कथे, "फिकर मत कर, दे चिन्हा मोर कर हे, हे दे।" कहाँ रहिस? कथे, मछरी लीले रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केवट के कृपा से आज वो मुंदरी मोला प्राप्त होगे, जीवन आज तोर अउ मोर बन गे। अइसे किहिस तब मुहिच ला काबर लेगबे महाराज? तोर पुत्र हे, पुत्र हे किहिस तब तो दुष्यंत कथे, "कहाँ हे?" ओतका जुवार ले लइका के सुध ल भुला गे। लइका के एके ठन आदत रहय ददा, वो एको कनी पोंडा परे तहन वो बघवा माड़ा डहर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुष्यंत ल कथे, "ओ दे तोर बेटा।" हाँ, ये कुकुर माकर सन नइ खेले, न कोनो साधु मन सन खेले, नहीं त काकर सन खेलथे? वो देख माड़ा भीतरी काकर सन खेलत हे। बघवा, बघवा के लइका मन सन खेलत, ओकर दांत मन ल गनत रहय, तब कहे लगे, हाँ, हे नी, शेर ह शेरे असन खेलही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ससन भर हा खेल लिस तब निकलिस उहां ले, निकलिस तब दुष्यंत ओला पकड़िस, "बेटा, आज मोर, हे नी, राज के अधिकारी हस ते, अब तेरा नाम भरत।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला लेवा के राजरानी बना के शकुंतला ला हस्तिनापुरी में लानत हे। राजकुमार के रूप में कोन बनिस? भरत महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ला जीवन के हवाले कर, हे नी, जीवन ला भगवान के हवाले करबे तब जीवन में आनंद आथे भैया। कतको बड़ दुख रही, ओकर निवारण करथे परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मोर तोर ते माया, अब माया सब ला दुखे दे बर आए हे। भगवान के सानिध्य में रहो, भगवान का आराधना करते रहो, तब जीवन में चकाचक मजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि वो पुत्र आहे तहू भरत महाराज बरोबर तेजस्वी हो, कुल के नाम रोशन करइया पुत्र हो। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो निवेदन हमर आयोजन कर्ता परिवार से, आरती बना के ले आओ, आरती ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आरती जला के ले आओ, परिवार से निवेदन। दालेश्वर दीवान, सुंदर दीवान की ओर से 100 रुपये द्रव्य दान। मुकेश अर्जुन, हाँ, धार्मिक प्रजापति, रियांश प्रजापति की ओर से 50 रुपये द्रव्य दान। लेखराम जगत, आयुक्त जगत, अरुण्या जगत, दिव्यांश जगत, सब परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रकाश दीवान पुत्री नव्या दीवान, ग्राम मुढ़ीपार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। शंकर लाल जगत परिवार की ओर से 201 रुपया, रूबी और चंद्रहास की ओर से 70 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान मनोकामना।